पते नमो नमः सूताय हत्याय वनानां पते नमो नमः रोहिताय सपतये वृक्षाणां पते नमो नमः मंत्रिणे वाणिजाय कक्षाणां पते नमो नमः भुवन्तये वारिवस्कुतौषधीनां पते नमो नमः उच्चिर्घोषाय क्रन्दयते पतीनां पते नमो नमः बब्लसाय व्याधिनां पते नमो नमः हरिकेशाय उपवीतने पुष्टानां पते नमो नमः भवस्य हेत्ये जगतां पते नमो गिन्नवे रुद्राय तथा विनक्षत्राणां पते नमो नमः सूताय अन्त्याय वनानां पते नमो नमः रोहिताय सपतये वृक्षाणां पते नमो नमः मंत्रिणे वाणिजाय कक्षाणां पते नमो नमः भवन्तये वारिवस्कुतौषधीनां पते नमो नमः उच्चिर्घोषाय क्रन्दयते पतीनां पते नमो नमः कृष्णगीताय धावते सत्वनां पतये नमः श्री शबरी गिरिनाथ श्रीधर्म